अरे हई मुंह काहे फुलल बा? का भइल? काहे ना सनाई? पवन कॉलेजिया में पढ़लू अंग्रेजिया हो, अंग्रेजिया छाटेला तो हम से रूसन करे जाई करे जावा फाटेला। तुम ना देख लो एक बात बताओ, हटो ना। नाराज काहे होलू छने पछने बियाह जब कइलू अपने पसने? मोती मराइल रहे। अरे जहन पहिले जे जल्दी तहरा घर नहीं हईती आके चूल्ही पर खाना ना बनती राजा जी, नहीं चौकी पर बेला नहीं लती राजा जी।